पहली कौन बोली? पहली, अरे मैं फाइनल करा हूँ, पहली। Million day. फलक को जिद है जहां बिजलियां गिराने की, फलक को जिद है जहां बिजलियां गिराने की, हमें भी जिद है वही आशियां बनाने की। बोलो सरस्वती माता की जय। गणपति बप्पा। इन पंक्तियों के साथ हम शुरुआत अगर करें तो बेहतर है कि राहुल। ये पंक्तियाँ सोनी प्रोडक्शन सीजी के लिए मैं बोलना चाहूँगा कि फलक को जिद है जहाँ बिजलियाँ गिराने की, फलक को जिद है जहाँ बिजलियाँ गिराने की, हमें भी जिद है वही आशियाँ बनाने की। क्या बात है। बात ऐसी है कि सबले कम समय में अतना ज्यादा सब्सक्राइबर ला गेन करना अपन आप में बहुत बड़े बात है। मोला लगथे ये गाना के जब रिलीजिंग होए रहिस हे एक महीना पहले, तब 22-23 हजार सब्सक्राइबर रहिस हे, अभी 44-42 हजार ऐसे कुछ हो गए। महीना भर में 20 हजार से ज्यादा सब्सक्राइबर बढ़ गए। बहुत कम समय में ये गाना हा 1 मिलियन क्रॉस कर डारिस हे। अभी तो 1 मिलियन बस आए हे। उम्मीद करथन कि ये जेन चैनल हवय, एमे हमन जेन काम करबो, ओमे मिलियन, ट्रिलियन और जितना जा सके उतना जावय। और ये किसी एक की, हम इसका ताज जो है काकरो एक के मुड़ी में पहनाबो तो अच्छा बात है। काबर के हमर काम में जैसे टीम वर्क है, एमे सबले ज्यादा महत्वपूर्ण भूमिका जेन रहिथे वो निर्माता भाई साहब के रहिथे। तो जो निर्माता मन हवव, आप मन ला बहुत बहुत दिल से मैं धन्यवाद देवत हूँ पूरा टीम डहार ले कि अतना बढ़िया आप मन जुड़े हो, अतना बढ़िया प्रयास करत हो, लगातार एक के बाद एक सोनी प्रोडक्शन पर कोशिश करत हो। और मैं ये कामना करना चाहत हूँ, ये कामना करत हूँ कि छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल के रूप में सोनी प्रोडक्शन सीजी आने वाले समय में आएगा। हम सब झन कोशिश करबोन, हमर भाई छत्तीसगढ़ के सुपरस्टार सिंगर, बात जितना मीठा व्यवहार, उतना मीठा ओकर आवाज, उतना मीठी ओकर गायकी। तो बहुत अच्छा लगता है आपके साथ जब मैं आपके आवाज में मैं परफॉर्म करता हूँ। मैं शुरू से जब मितान 420 पिक्चर में पहली बार हमर आपसी सहयोग होए रहिस हे कि भाई साहब के आवाज रहिस हे, तो मैं उन्हें परफॉर्म करे रहे हूँ। बहुत मीठा गाना रहिस हे। वही समय मोर जतना साथी मन हे, ओमन बोले रहिस कि यार बहुत अच्छा आवाज है, ये सिंगर बहुत आगे जाही। अउ आज लगातार ओकर परिश्रम के फल ये है कि आज छत्तीसगढ़ में भाई साहब छा चुके हैं, ये बहुत बड़े बात है। अब पूरा टीम के जेन कप्तान रहिथे, वो निर्देशक रहिथे। निर्देशक पर मैं बोलूँ, भाई प्रमोद सोनी, एकर बर कोई शब्द नहीं है। अतेक जुझारू और उतना प्यार से हमन ला सब झन ला एकदम अपन लइका बच्चा सन पोटार के अपन काम ला पूरा करा देथे। कब काम पूरा होथे पता भी नहीं चले। और बहुत कम समय में, अभी जैसे एक प्रत्यक्ष उदाहरण मैं बताना चाहता हूँ, हम खैरागढ़ गए रहे और बहुत कम समय में कॉन्सेप्ट के तैयारी करना और कुछ कलाकार के ना आने पर दूसरा गाना ला तुरंत खड़े कर देना अपन आप में बहुत बड़े क्रिएटिविटी के बात हवय। और वैसने ये खैरागढ़ से और बहुत जगह से सीख के आए हैं, तो बहुत खतरनाक निर्देशक हवय। और मैं एला हमेशा मिलियन डायरेक्टर बोलता हूँ, काबर कि जितना गाना करे सब मिलियन में जाते हैं। Million of director. ये एकर चैनल में पहली बार 1 मिलियन होए, लेकिन दूसर चैनल पर यह बहुत अकन गाना करे हे, जेन कतको मिलियन जा चुके हैं। और गाना मन ला आप मन सर्च करू तो आप मन ला मिल जाए। तो सब गाना के नाम में नहीं बोलूँ। तो अब खुशखबरी के भी एक बात हवय आज जैसे कि ऐसे तो गाना बहुत सारा बनथे, हर दिन 100-150 से ज्यादा गाना रिलीज होथे हमर छत्तीसगढ़ में। मैं हमेशा बोलता हूँ कि 1.5 जीबी के डाटा रहिथे सबके पास में और 500 गाना देखना है तो कहाँ से देख पाही? तब भी ओमे कोई गाना जब रहिथे, ओला ज्यादा लोगन देखथे, ज्यादा पसंद करथे, त बहुत ज्यादा चैलेंजिंग के आजकल प्रतिस्पर्धा चलत हवय। प्रेम के बंधन गाना जेन दिन रिलीज होइस हे, तेन दिन से लेके आज तक अगर आप मन ओकर कमेंट्स में ध्यान दहू, चाहे वो रील में डले होवय, चाहे फेसबुक रील में होवय, चाहे यूट्यूब में होवय, तो कमेंट्स में ज्यादा मन ये पूछत हे कि भैया ये पिक्चर रिलीज कब होही? तो पब्लिक ये समझत हे कि ये फिल्म के गाना है। तब पब्लिक के जेन डिमांड है, वो डिमांड ला पूरा करे के भाई साहब मन बीड़ा उठाए हे और प्रेम के बंधन ला एक शॉर्ट मूवी, लघु फिल्म। लघु फिल्म के तौर पे एला आगू बनाए के एमन फैसला करिन हे। वही कलाकार, वही टीम के साथ में अउ नवा नवा कलाकार मन ला जोड़ते हुए, तो ये बहुत बड़े सरप्राइज और खुशी के बात है हम कलाकार मन बर और जतका प्रेम के बंधन के दर्शक हवय ओकरो मन बर कि प्रेम के बंधन बने तो एक गाना रहिस हे, लेकिन प्रेम के बंधन अब एक लघु फिल्म यूट्यूब में आप मन देखहू। बहुत जल्दी ये फिल्म दर्शक मन के डिमांड के हिसाब से बहुत जल्दी यूट्यूब में देखे लगही। अउ एमे अधिक जानकारी, अधिक प्रकाश डाले बर मैं प्रमोद भाई ला बोलूँ, अउ का में आप मन सोचे हो, कैसे टाइप के, थोड़ा बताते। बिल्कुल, बिल्कुल। ये फिल्म ला हमन ह एक नारी अउ सबसे पहली तो प्रेम के बंधन है। भाई बहिनी के एमा प्रेम दिखाए के कोशिश करत हन। एक भाई ह जिस प्रकार हमर गाना में पूरा स्पष्ट हो जाथे कहानी ह कि एक बड़े भाई ह अपन बहन मन ला कैसे पाले होही, कौन हद तक गे होही, काबर कि ओमा मम्मी पापा प्रेजेंट नहीं होय, तब बिल्कुल हाईलाइट भाई है। तो ये भाई के लिए ही पिक्चर है, भाई बहिनी के प्रेम के लिए। और जहाँ तक मोर सोच है, तो अभी तक हमर छत्तीसगढ़ में तीन, मतलब भाई के अच्छा ज्यादा लेवल के नहीं बने। भैया भी एक फिल्म आए जैसे तीजा के लुगरा करके, बहुत ही अच्छा उपलब्धि वो भी हासिल करे रहिसे। हाँ, 2 भी आने वाला है। तो कोशिश हमर ये है कि ये पिक्चर में अभी वर्तमान ला जोड़ते हुए जो रियलिस्टिक में घटना होत है, और कोशिश ये रही हमर कि ये मूवी ला रियलिस्टिक ही बनान, कमर्शियल से थोड़ा हटा के, ताकि ये वेब सीरीज के रूप में आए और ये बहुत अच्छा हाई लेवल में जाए। सोच हमर छत्तीसगढ़ लेवल के नहीं है, बहुत हमर नेशनल में भेजन, इसी टाइप के ये फिल्म ला बनाए के कोशिश करत हन। बिल्कुल, भाई बहिनी के अटूट मया, भाई बहिनी के एक दूसर पर बलिदान, प्यार, संघर्ष के जबरदस्त कहानी प्रेम के बंधन में देखे ला मिली। जेन स्टोरी, जेन स्क्रिप्ट प्रमोद भाई मोला सुनाइस हे, तेला सुन के मोर रोंगटा खड़े हो गए रहिस हे। और मैं बोले रहेंव कि भाई ये छत्तीसगढ़ बर नो हे, ये कहानी अगर जैसे आप बतात हो वैसे अगर फिल्मांकन हो जाही तो ये नेशनल लेवल तक के जा सकत हे। तो हमन प्रयास करबोन और एक बार सब झन जोरदार ताली के साथ में प्रेम के बंधन। बहुत इम्पोर्टेंट एकर सेती होथे कि वास्तविकता में मैं ये गाना के साथ नहीं रही। ये गाना हेमराज जो है, मोर स्टूडियो में वो फीमेल वोकल रिकॉर्ड करे बर आए रहिस। और वो दौरान एक अच्छा काम जो होता है ना, जैसे कि बोलते हैं कि अच्छा काम करने में टाइम लगता है। जब आप टाइम लेके कोई काम करते हो, नया नया चीज़ों में ऐड होता है। तो ये गाना में मोर कहीं भी कोई रोल नहीं रहिस हे। करण भाई डेफिनेटली भाई के रोल में रहिबे करे रहिस हे। तो लास्ट मोमेंट में पूरा फीमेल वॉइस होए के बाद ये बात के एक मन में आइस कि करण खान अगर असन एक्टर अगर वो गाना में है और ओखर बर लिपसिंग नहीं है, तो वो गाना तो मतलब कहीं ना कहीं कुछ खलत रहिस हे। हाँ। लास्ट मोमेंट में डिसाइड होइस कि नहीं, एमा बहिनी मन के मया के साथ साथ भाई के भी लिपसिंग रही, तो मोला वापस से सौभाग्य मिलिस कि मैं करण भाई बर गाँव, वो गाना ला एक अंतरा आखिरी में है मोर, और मोर बहुत सौभाग्य की बात है कि ओतका पार्ट ला ही, चूंकि ओमा करण भाई एक्टिंग कर रहे हैं, बहुत ज्यादा मया दुलार मिलिस। ओमा जो अभी शॉर्ट में लगभग 3 मिलियन 3 मिलियन के आसपास ओकर शॉर्ट है। तो मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ भाई ला कि ओमन अपन टीम में मोला मैं ये गीत पर एक सरप्राइज चीज बताना था। सबसे सर्वप्रथम जब ये गीत के मैं स्टोरी लिखे हूँ, तो एमा दो बहन रहिस हे, एक सिंगल लड़का भाई रहिस हे, जेला मैं पहली से ही कास्ट कर चुके रहे, जेला भूषण ला मैं कास्ट कर चुके रहे हूँ, और शालिनी ला कास्ट कर चुके रहे, एक बड़े बहनी और चाहिए थी, छोटे बहनी, जो मोर घर के लइका वाला कास्ट कर रहे हैं। लेकिन जब हेमराज के लिरिक्स आइस, तो मामला पूरा पलट गया। अब बड़े भाई देना है, तो जब वॉइस जब होत रहिस ना, तो मैं माथा पकड़ के बैठे रहेंव, अरे यार, मैं तोला का कहे रहेंव, ते का बना दे हस। ओकर बाद तुरंत ही मैं कहेंव, अब ये गाना अइसने बनही, अब मैं कुछ और करूँ। एक दिन में स्टोरी नया करे, ओकर बाद दूसर करन भैया लाइन अप वैसे करवा, सारा चीज जो होइस हे। बाकी ये गाना अलग थीम से बनाना चाहत रहेंव और बन के कुछ अलग। बिल्कुल, जो ईश्वर चाहते हैं वो होते हैं। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। ये गाना के ना एक बहुत खास बात ये है कि नॉर्मली कोई प्यार मोहब्बत वाला गाना या कोई डांसिंग नंबर में भी गाना कॉमन है, वो आ जाए। बिल्कुल सही। लेकिन एक स्पेसिफिक फेस्टिवल ला लेके, वो भी राखी असन फेस्टिवल ला लेके कोई गाना बनना, ओमा 1 मिलियन व्यू आना बहुत बड़े बात है। और आज राखी ला गे 2 महीना हो गए, फिर भी वो गाना में ऑन एन एवरेज 10,000 व्यू जात हे, मतलब आप सोचो कि वो गाना लोग कितना पसंद करें। तो ये गाना ज्यादा खास है कि एक फेस्टिवल, पर्टिकुलर फेस्टिवल बेस्ड गाना होए के बाद भी ये गाना रोज 8,000, 10,000 लोगन देखत हे और दिन ब दिन एकर, और मोला लगथे कि हर साल राखी में ये वापस से जो ये 1 मिलियन आप देखत हो ना, मोला लगथे हर राखी में हाँ, वो बिल्कुल लोग खोज के वो गाना ढूंढी बजाही, जैसे आज हमन होली में सुन ले गाना ढूंढ के बजाथन ना, होली के दिन दिल मिल जाते हैं, तो ये गाना वो लेवल पे ला सफलता मिले, इसे कामना है। बिल्कुल, बिल्कुल। शुरुआत तो होगी। और एमा राइटर के लिए बोल रहा हूँ। हाँ, बिल्कुल, उपस्थित नहीं बेचारा। बिल्कुल, बिल्कुल। मतलब ये मैं बोलना चाहता हूँ कि मैं ये बात बोलने वाला रहा हूँ, लेकिन चर्चा चलत। चर्चा के बीच में ये बात छूटे रहिस हे, छूटे नहीं रहिस हे, मैं बोलने वाला रहा हूँ कि सबले पहली मैं बोले हूँ कि हमर जो हम काम करथन वो टीम वर्क रहिथे। टीम वर्क में रीढ़ के हड्डी जन रहिथे वो राइटर रहिथे। बिना लिरिक्स के कोनो गाना कुछ कमाल नहीं कर सके, चाहे कतको अच्छा ओकर सिंगिंग हो जाए, मोला लगथे, चाहे कतको अच्छा ओमे परफॉर्म हो जाए, चाहे कतको अच्छा ओकर धुन बन जाए, लेकिन जब एक बेहतरीन ओमे लिरिक्स तैयार होथे, जब गीत के शब्द ओमे जब पिरोए जाथे, तब जा करके गीत सुघर बनथे। और बिल्कुल ये गीत के जेन हमर गीतकार, रचनाकार जेन हवय, ओला हमन दिल से आभार और धन्यवाद देवत हन कि अतना सुंदर गाना लिखिस। एक बार जोरदार। रामकुमार साहू जी बर जोरदार हमर पेशे से गुरु जी के लइका मन ला मैं ये खुश हो रहा हूँ सोच के कि एक आदमी जेकर इतना सुंदर लेखनी है, वो लइका मन ला पढ़ात होही तो कितना बढ़िया संस्कार वो लइका मन ला देत होही, भाषा के प्रति कैसे वो मन ला ज्ञान देत होही। और अच्छा लेखनी मोर हिसाब से, जे वो गुरु जी होवय, ओकर कारण भी है। गुरु जी होवय, एकरे सेती वो अतना अच्छा लिखथे, ये भी एक कारण है। हमर यहाँ तो इतिहास छत्तीसगढ़ के रहे कि जतका गुरु जी हे, तेने मन अद्भुत लिखे, चाहे लक्ष्मण लक्ष्मण जी। सही है, सही है। मोर ख्याल से रामेश्वर वैष्णव जी भी। गाना सुना सर। गाना भाई, क्या जिंदगी पहावो संगी, सुख के छाँव मा, सरग निछावर कर दौं मैं हा तुहर नाव मा। रेशम के डोरी राखी, रेशम के डोरी राखी, भाई के जीवन बंधन, बंधन, प्रेम के बंधन, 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 प्रेम के बंधन। त जतका सुघर पूरा गाना बनिस हे, एमे बहुत मोर प्यारा प्यारा सिस्टर्स मन घलो हवय, तो मैं ओमन ला भी बिल्कुल, बिल्कुल। बुलाना चाहत हूँ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। कमर भी आज नहीं आ पाइस हे, ओकर फिल्म शूट चलत रहिस, तो भैया बड़े बहनी है। एक बहनी नहीं आइस हे, दो बहनी मन आइस हे। तो ये जेन हवय बाद में फिर रो दिही कि दे, कैमरा में नहीं ले। शर्मा जी, अब बिल्कुल फोन करे रहिस हे, हो सके तो कोई वीडियो कॉल करो, देखूं, देखो आप पहले बोले। तो स्वागत हवय श्रुति पांडे जी के और आकांक्षा बंजारे जी के, ये मन के साथ मैं हा काम करेंव, मोला बहुत ज्यादा अच्छा लगिस हे, मैं एकदम खुश हो गए रहे हूँ। और अतना ज्यादा मन डूब के काम करिस हे, ओकर बर मैं हा दिल से आप मन के ताली बजा के स्वागत करत हूँ। और मैं चाहत हूँ कि आप मन अपन अपन अनुभव भी कम शब्द में अगर रखते हो तो मजा आए। तो पहली कौन बोली? पहली, अरे मैं फाइनल कर रहा हूँ, नहीं, पहली मैं बोलूँ। तो सबसे पहली हमर सर के जो डायरेक्शन रहिस हे, वो मोला बहुत ही ज़्यादा पसंद रहिस हे, और ये स्टोरी तो सबके दिल छू गिस। तो सर से तो मिलके समझ सबको बहुत ज़्यादा ही खुशी होइस हे, और मोर फर्स्ट काम रहिस हे हमर प्रमोद सोनी सर के साथ और करण खान सर के साथ और दी मन के साथ भी। तो शूट में बहुत ही ज़्यादा मज़ा आए रहिसे। और अभी भी वो गाना मोर फेवरेट है, तो इतना ही बोलना चाहूँ। बहुत बढ़िया, बहुत अच्छा लगेगा आपकी ये बात बोले हो। अब मैं आकांक्षा बंजारे जी ला बोलूँ। आकांक्षा बंजारे बहुत अच्छा बोलथे, ऐसे ऐसे मुंडी हला हला के, मोला बड़ा अच्छा लगथे। आज एक वीडियो देखे मैं, तो आप पूछो। जी सर, तो मैं ये बोलना चाहूँ कि सर जैसे कि गाना भेजिस हे हमर प्रेम के बंधन, वो गाना सुन के ही इतना एक्साइटमेंट आ गई कि करना है, करना है। और जब पता चलिस कि करण खान सर हमर भैया बनत हे, तो खुशी के कोई ठिकाना नहीं। बताओ, करण भाई से नाम भैया बना जाएगा। मतलब देखो काय भाई, हमन कलाकार हन। शालिनी के साथ मोर शादी में मोर हीरोइन वाले गाना करे हूँ मैं, हीरो हीरोइन वाला, एमे शालिनी मोर बहनी बनिस हे। एमन थोड़ा छोटी हो जाथे, मैं सोचे रहे हूँ हीरोइन बनाए के, लेकिन एमन के जब बहनी वाला नाम आइस, मैं बोले चल ठीक है यार, कोई बात नहीं है। तो हो सकथे, लेकिन आने वाले समय में हमन जरूरी थोड़ी बहनी हैं, हो सकता है हमन हीरो हीरोइन। हैं? खैर, अभी तो प्रेम के बंधन में इही मन बहनी हवय। हाँ, इही मन बहनी है। और एमा एक कास्ट अउ है, हमारे बीच में आए हुए हैं, कहाँ है? भूषण। प्रेम के बंधन लॉन्चिंग। के हमन नवा सदस्य आ रहे हैं। ये अनुराग जी कहाँ है? अनुराग? नहीं, नहीं, छोटे वाले, सॉरी भैया। भाई देखो, आज सबके बीच में मोला मालूम नहीं है काकर दामाद बनही, मैं बताना भी चाहत हूँ, मालूम भी होही तो कैमरा में नहीं बताऊँ अभी, मतलब फिल्म में काकर दामाद बनही, रियल में मत समझ। हाँ, रियल में ना। अब फिल्म में, फिल्म के ही बात चलत हे, रियल के बात चलत ही नहीं है यार। हाँ, तब ते अतका मत ध्यान रखबे भाई, जेखर भी दामाद, मतलब दामाद तो मोर बनबे, जेखर भी डाहर ले बनबे, मोर बहनी ध्यान रखबे। काहे कि तोला तकलीफ झन देबे। काबर बहुत मुश्किल से हमन बहुत मेहनत से पाल पोस के ला बड़े करे हन दोनों झन ला। ते काकर बनना है तेला। ये हमारा नवा कास्ट है, अनुराग भैया कॉपी, एकरो अनुराग नाम। अच्छा, दोनों झन के एंट्री है। हाँ, अउ हवे कास्ट अभी सरप्राइज है सब। धीरे धीरे हमन बहुत जल्द बतात जाबो, त इही में ला मुहूर्त कर लेथन भाभी। कर लेथन अगर। बिल्कुल। हाँ। तो आज मुहूर्त होवत हे सोनी प्रोडक्शन सीजी के एक नवा लघु फिल्म, जेकर नाम हवय प्रेम के बंधन।